जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। ए जी, चला ना, आजा बाबू, आजा, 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 आजा बाबू, आजा बेटा। संगवारी हो, आप मन के लाइट ह लगत का, चालू करूँ कहूँ? अंधियार लगत हे। चल दे ना। एकदम अंदर तरफ है लाइट। कस्टमर आए, कस्टमर। संगवारी हो, आप मन के लिए एक ठन खुशखबरी तको है। का खुशखबरी है, चल बता। आजकल ये उधर ही क्यों जाते हैं? तो संगवारी मन ला हमन ह देखावन दुकान के सामान, लेकिन हमन रेट भी नहीं बतावत हन। हाँ। और हमन ह, संगवारी मन ह ऑनलाइन मंगाए, मतलब ऑनलाइन भेजवा दो करके बोले, दोनों नहीं कर सकते हैं। और ओमन बहुत पसंद भी करत रहिस, और बेचारी मन रिक्वेस्ट करे कि प्राइस ला ही बता दे करो कम से कम। तो संगवारी हो, ऐसी आसपास के एरिया के जो कस्टमर है ना, तेने मन ह बस ले सकत रहिस हे। अब दूरिया के कस्टमर मन तको ले, मतलब आप मन ला पसंद है तो आप मन भी ले सकत हो। हाँ, और हमू मन चाहत रहेन कि हमू मन ह ऑनलाइन सेल करन अपन माल ला करके, बट हमन ला ओकर कुछ तरीका पता नहीं रहिस, और पता भी रहिस हे तो ओकर बारे में हमन ला कंफर्म नॉलेज नहीं रहिस। हाँ। एक बार पूछ लेना जरूरी समझे कि कैसे टाइप के होथे, मतलब ऑनलाइन करके कुछ भी चीज, नया चीज में अगर मतलब घुसना चाहत हस, एंट्री लेवत हस, तो ओकर बारे में प्रॉपर पूरा जानकारी रखना जो मतलब हमन के जरूरी होथे। वो जानकारी हमन ह जब तक नहीं लेबो तब तक हमन नहीं चालू करन, ऐसे टाइप के सोचे रहे। तो वो जानकारी ह अभी तक हमन ला जितना पता है, नॉलेज लेना रहिस हे, उतना तो हमन ले डाले हन। और आगे करत करत अभ्यास में सफल होही। तो संगवारी हो, मान लो कि कुछ चीज हमन नहीं जानत हो ते ह। अब हमन ऑनलाइन भी आप मन ला सामान दे सकत हन, अपन ऑनलाइन के डिमांड करत हो ना बहुत ज्यादा। हाँ। तो हमन ऑनलाइन भी अब दे सकत हन। पहले बोले ना, दीदी, आप मन इतना अच्छा अच्छा सामान दिखा तो खरीद नहीं सकत हो, तो दिखा तो सब कोई फायदा नहीं। और कमेंट से हमन ला खुद बेकार लगे कि आप मन ला हमन जो पसंद है तेला आप मन के पास पहुंचा नहीं पावत हन, वो हमन ला खुद बेकार लगत है। बेटे को पकड़ते पकड़ते नहीं खुद ही। तो संगवारी हो, अब ये सबसे बड़ी आप मन के दुविधा ह अब दूर हो गए। आप मन एकदम बेफिक्र हो के अब ऑनलाइन मोर दुकान से आप मन शॉपिंग कर सकते हो। कुछ भी चीज आप मन ला पसंद आही तो, बट एक बार आप मन हमें मैसेज करो, व्हाट्सएप नंबर में दे दे रहूँ मैं, हाँ, है ना, मैं कोरियर के द्वारा आप मन के पास भेजवा दूँ, है ना? तो कुछ सामान है जेला आप मन ला दिखाऊँ, काबर कि वो सामान ला दिखाऊँ जेला आप मन सबसे ज्यादा पसंद करत रहे हैं और आप मन ला दिखाने मतलब भेज नहीं पा रहे हैं, काबर कि ऑनलाइन की सुविधा उपलब्ध नहीं रहिस करके। हाँ। है ना? तो चलो फिर दिखाता हूँ आप मन ला कैसे। हाँ। अब ये तो कैमरा मैं पकड़ लेता हूँ, अब बैक कैमरा चालू कर देता हूँ। तो संगवारी हो, लुक बहुत खतरनाक लगत मस्त। कमेंट में बताओ एकदम, मोला तो एकदम जब भी अपन चेहरा देखथों बहुत बेकार लगत है। अपन सब सामान मन ला यहाँ पे ला के रख डले हूँ, जो जो आप मन ला अभी दिखाना है तेला। तो सबसे पहले आप मन ला दिखात हूँ मैं यहाँ प्यारा से मंगलसूत्र के सेट, है ना। ये देखो, बहुत ही प्यारा से एकर पेंडल वगैरह तो संगवारी हो, ये फॉर्मर पॉलिश वाले हरे, जो बिल्कुल एकदम सोना की तरह ही दिखथे, सेम सोना हो। एला अगर आजू बाजू रख देबो त अपन पहचान नहीं पाहू। कैसे? बहुत प्यारा, एकदम सोना के जैसे ही दिखत है। और साथ ही साथ एमा मटर दाना वाला मोती भी दे हुए है और एकर लंबाई वगैरह ह बहुत ही अच्छा है, मतलब एकदम शॉर्ट में नहीं है, पूरा लंबा साइज है एमे, है ना, लॉन्ग साइज के। ओकर बाद आ जाथे ये सेकंड मंगलसूत्र। आप मन ला हमेशा डाउट रहत रहिसे कि ये सब ज्वेलरी तो दिखा देथों, बट अपन ला ओकर प्राइस मैं बता नहीं पाऊँ करके। तो साथ ही साथ अपन ला ज्वेलरी भी दिखाऊँ, एकर प्राइस भी बताऊँ। तो संगवारी हो, प्राइस एकर स्क्रीन में शो होवत होही, आप मन देख लो। हाँ। फिर एकर बाद दूसरा वाला डिजाइन दिखाथन आप मन ला। तो ये आ जाथे सेकंड डिजाइन मंगलसूत्र के। ये भी बहुत प्यारा से पेंडल है, एकदम रानी हार के डिजाइन में है। तो संगवारी हो, देख सकते हो, कुछ यही प्रकार से दिखत मंगलसूत्र ह। और एकर जो क्वालिटी है संगवारी हो, बहुत ही बेहतरीन है और साथ ही साथ एकदम सोना के डिजाइन में दिखही। आप भी कीमत जो है स्क्रीन में शो होवत होही, ठीक है। ये रहे सेकंड मंगलसूत्र। ओकर बाद आप मन ला दिखा देत हूँ शॉर्ट वाले मंगलसूत्र। ये दोनों फार्मर पॉलिश हरे और ये हरे माइक्रो पॉलिश। ऐसे पुश यहीं से तो होही ना, मोला डर लगथे करी है। हाँ, एकर पैकिंग इतना जबरदस्त दे है ना, इतना सोना दुकान वाला नहीं दे। तो ये है शॉर्ट में यही वाले ये तो प्रॉपर गोल्ड है, जैसे ही लगी। हाँ। प्रॉपर गोल्ड है संगवारी हो। और ये शॉर्ट वाले हरे, लॉन्ग वाले नो हरे। एकर पॉलिश वगैरह ह कभी भी तो कुछ भी नहीं। पेंडल कुछ देख सकते हो, यही प्रकार से दिखत है। ये होही संगवारी हो फर्स्ट वाला छोटे में मंगलसूत्र, एकर भी प्राइस आप मन ला स्क्रीन में शो होत होही, है ना। ओकर बाद आथे थर्ड डिजाइन, अरे फोर्थ है ना, चौथा नंबर के चौथा नंबर के डिजाइन है। ये भी शॉर्ट में ही है, लॉन्ग में नहीं है संगवारी हो। ये मराठी टाइप से थोड़ा से लुक में है, है नी? ये देखो। और ये दूसरा नंबर के देख सकते हो। ठीक, ये दूसरा नंबर। एक बार चारों ला एक साथ रख के बता देबो, है ना? चारों के बाद में का दिखाने वाला संगवारी, मतलब? अब आप मन ला दिखात हों रानी हार, जो आप मन के बहुत सारा कमेंट रहिस हे कि एकर प्राइस का है, प्राइस का है, प्राइस का है। तो संगवारी हो, वो वाले तो बिक गए, फिर हमन तुरंत हमन ला, मतलब, वसने टाइप के सेम पीस आहे। सेम पीस ला दूसरा लाहन, एकर बाद आप मन के डिमांड रहिस ना, एकरे कारण आप मन के लिए खोज के लाहन ये वाला डिजाइन ला। अउ ए बार आप मन ला एकरो भी प्राइस बताहूँ, ये कतना के हरे तेला, ठीक है। अउ संगवारी, हमर दुकान में लिही ना, तेकर प्रॉफिट ये है कि रानी हार के साथ में हमन एकर कान के भी साथ में फ्री में जाही। संगवारी हो, यही सामान मन हा, मतलब कि ज्वेलरी दुकान में मिलथे, 1 ग्राम सोना वाले भी बोलथे, अउ फॉर्मर पॉलिश के, मतलब यही 1 ग्राम भी बोलथे शायद, अउ फॉर्मर पॉलिश ही बोलथे शायद। हाँ। है ना? हाँ। तो संगवारी, तो सोनार दुकान में भी यही चीज मिलही, और ये हमन जो बेचत हन भी यही दुकान, यही सेम चीज मिलही। सोनार दुकान वाले मन भी हमन जहाँ से खरीदथन वैसे ही ओमन सेल करथे। प्राइस ज्यादा बढ़ा के बस ओमन हा प्राइस ज्यादा बढ़ा के देथे, बड़े दुकान के कारण ओमन ला कुछ बोल नहीं सकस ना, मतलब कस्टमर कम ज्यादा नहीं कर सके। नहीं बोल सके। अब सोनार दुकान में लेत तो कुछ नहीं बोल सके ना। ये देखो संगवारी हो, ये हरे रानी हार के डिजाइन। अगर एला चैन के साथ में एकर पहनना चाहते हो, चैन के साथ में पहन सकते हो। अगर धागा फंसाना है तो धागा भी फंसा सकते हो। मैं दोनों प्रॉफिट दे हुए हैं। और ये देखो, एकर बारीकी से आप मन एक बार डिजाइन भी देख लो। तो संगवारी हो, रानी हार के डिजाइन कुछ यही प्रकार से देख सकते हो। और एमे साथ में जो पैंडल है संगवारी हो, ओमा मीना के वर्क दे हुए हैं, है ना। और साथ ही साथ यहाँ पे भी मीना के वर्क दे हैं, बाकी यहाँ पे सिंपल से फ्लावर बने हुए हैं एकर डिजाइन में। सबसे मेन बात ये है कि यहाँ से एकर चैन है जो मोटा होते हुए आया है और यहाँ से हो है पतला, ये एकदम गोल्ड के एकर पहचान ये हरे। रानी हार के पहचान हरे। हाँ, मतलब रानी हार गोल्ड में रथे ना, ओकर पहचान हरे। हाँ। और एकर इयरिंग दिखात हूँ आप मन ला। एकर मन में कोई कान के नहीं दे रहिस हे दोनों मंगलसूत्र मन में, पर एकर साथ में दे हे, है ना, तेकर कारण ये देत हन। हार के कैटेगरी में आथे ना, ये मंगलसूत्र के कैटेगरी में आथे। नहीं, कोई कोई मंगलसूत्र में भी देथे ना, छोटे वाला। तो ये हरे एकर इयरिंग डिजाइन संगवारी हो, जो पूरा सेम एकरे डिजाइन में है। ठीक, और एकर भी प्राइस जो है आप मन ला नीचे में शो होत होही संगवारी हो। तो संगवारी मन ला सबो ला एक साथ दिखा दे। आप मन ला जितना सारा डिजाइन देखा हन, वो सब ऑनलाइन हमन हा कोरियर द्वारा भिजवा सकत हन। आप मन ह बहुत ज्यादा डिमांड करत हो, तेकरे कारण हमन ह ऑनलाइन के सुविधा उपलब्ध करेन आप मन के लिए। अउ हाँ संगवारी हो, जैसे ही आप मन ला ज्वेलरी ला पूरा दिखा हन, मतलब कि जो क्वालिटी आप मन ला दिखा हन, सेम क्वालिटी आप मन के पास पहुंची। ये नहीं कि हमन जो दिखान वो आप मन के पास में नहीं पहुंची, ऐसे नहीं होय। जैसे ही दिखान सेम सेम कॉपी आप मन के पास आही हो। हाँ संगवारी हो, जो फार्मर वाले पॉलिश बोलत हो ना, फार्मर पॉलिश होथे, वो पार्टी वेयर होथे और माइक्रो पॉलिश डेली यूज के लिए होथे। तो आप मन हा सोच लो रो, कोई धोखा दे वाले बात ना हो, जो है तन खुल्ला खुल्ला जो भी है तन साफ साफ बता देथन। फार्मर पॉलिश ला थोड़ा से बचा के भी रखे पड़थे, जैसे कि परफ्यूम और हल्दी पानी से, है ना? हाँ, लेकिन जो सोनार दुकान में आप मन जो खरीदे बर जाते हो ना, सेम वही चीज हरे, ये भी है। तो रेट आप मन ला शो करत होही, तो आप मन कांटेक्ट भी व्हाट्सएप द्वारा कर सकत हो। हाँ संगवारी हो, और मतलब कि टाइम पास करने वाले, मतलब कि हाल चाल पूछने वाले, ऐसे टाइप के कांटेक्ट मत करो। जब लेना रही तभे कांटेक्ट करो आप मन, हाँ। हाँ, जैसे कि कोई कोई मन का करत है, का सब्जी खा है, तो ये सब के जवाब नहीं दे सकन, कार कि हमर दुकान भी संभालना रहिथे। और अभी तो ऑनलाइन भी आप मन जीविका नहीं बेटा, वहाँ जा रहा है। संगवारी हो, ऐसे टाइप से आप मन ह कांटेक्ट मत करो, ओकर लिए दिल से माफी भी रही आप मन से, काबर कि हमन के लिए समय संगवारी हो बहुत ज्यादा कीमती है। छोटे से बच्चा संभालना, घर संभालना, दुकान संभालना, ये सब चीज, तो टाइम बहुत ज्यादा मतलब कम हो पाथे, एकरे कारण ब्लॉग भी नहीं बन पावत है। हाँ। तो संगवारी हो, तो आप मन सिर्फ व्हाट्सएप करो। और हाँ, जो सामान आप मन लेना नहीं, तो फर्स्ट, सेकंड, थर्ड ऐसे करके आप मन हा भेज दो या फिर स्क्रीनशॉट भेज दो आप मन हा, है नहीं? तो संगवारी हो, अभी तो शुरुआत है और एक से एक डिजाइन आगे मिले, मतलब देखे बर मिलही आप मन ला। तो आप मन हा बस बने रहो हमर ब्लॉग में। ब्लॉग में। तो ये ब्लॉग ला अतने धुरिया तक रखा। तो संगवारी हो, अच्छा लगे हो ये ज्वेलरी डिजाइन मन हा आप मन हा, तो आप मन हा ज्यादा से ज्यादा शेयर करहू, ताकि मोर ऑनलाइन जो आप मन के लिए जो सुविधा उपलब्ध करत हो, है ना, वो सक्सेस हो पाए। हाँ, तो संगवारी हो, कैसे लगिस हे आप मन कमेंट में जरूर बता दूहू। और ये वाला जो हमर आप मन के डिमांड रहिस हे पूरा करे हन, वो वाले भी मतलब सीधा मतलब कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। हाँ, तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। बाय। और शकल देख देख एकदम बेकार लगत हे। कल जी का गुंडा का दिखत हे।